शासन प्रशासन से यही गुहार लगात हूँ कि हमर ये नाट्य मंडली है, जितना भी है संस्था है, ओला एकर ऊपर ध्यान देना चाहिए। मोला परमिशन नहीं देतिस ना होम मिनिस्टर, यानी मोर धर्म पत्नी। अच्छा, अच्छा। तो मैं अपन धर्म पत्नी ला बहुत बहुत एक दे देते आमतौर में, लेकिन जब वो सीन I अरे, तो वो बिल्कुल, बिल्कुल, पता नहीं, पता नहीं, पता नहीं कैसे आ गए। अरे वाह, क्या बात है। बिल्कुल, बिल्कुल। और यही कड़ी में आज हमारे साथ जो है वो नरेंद्र सिंह चंदेल जी जो है हमारे सामने आज प्रस्तुत है और बहुत सारा उखर मन से बातचीत होही। तो नरेंद्र जी, मैं सबसे पहले आप सबके, आपके स्वागत करत हूँ हमारे शो में। और सबसे पहले मैं बोलना चाहूँ कि आप हमारे दर्शक मन ला, क्योंकि मोला बहुत कम पता है, जैसे आप मन ला भी बहुत कम पता होही सर के बारे में। सर जो है बहुत सारा काम करे हैं हमारे इंडस्ट्री के लिए, तो सर से ही हमन सुनथन कि वो अपन थोड़ा सा इंटरव्यू, एक इंट्रो अपन बताही जनता ला। जय जोहार, नमस्कार। मैं नरेंद्र सिंह चंदेल, सीनियर आर्टिस्ट, रंगमंच कलाकार। चूंकि पहले बात तो मैं धन्यवाद देता हूँ संजय भाई ला, जो एमएस प्रोडक्शन के बैनर तले ये पहला शो, जेकर मैं पहले एक सदस्य हूँ, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन के, कि वो एक लायक समझा कि मैं भी एक कुछ कलाकार हूँ ये बिलासपुर के लिए, है ना। तो मैं ये बता दूं कि मैं रंगमंच कलाकार हूँ, विगत 10 साल से मैं जुड़े हुए हूँ और साथ ही साथ करीबन नौ फिल्म मोर रिलीज हो चुके हैं और अभी मैं 14 फिल्म में अभी चलत है काम। अभी चार पांच फिल्म तो अभी फर्स्ट रोल करके आ चुके हैं और ओकर बाद भी शॉर्ट फिल्म तो मैं 15-20 ठो, कई ठो कर चुके हैं, वेब सीरीज भी है। बस यही काम मोर चलत है। रिटायर्ड होने के बाद जो अपन क्रियाकलाप के बाद मैं बिल्कुल समर्पण कर चुके हैं मैं ये विधा से। बिल्कुल। तो सर जो है, जैसे कि आप मतलब पता चल गिस होही कि अभी से नहीं, सर ह फिल्म इंडस्ट्री में बहुत समय से काम करत हे, फिल्म इंडस्ट्री पर बहुत समय से जो है अपन समय देवत हे, अपन हर तरह से जुड़े हुए सर ह। आप मन ला जान के हैरानी नहीं होना चाहिए कि सर जो है, आप मन बहुत जन मन सर ला थिएटर आर्टिस्ट के रूप में भी देखे होहा और बहुत सारा जो छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह में प्ले होथे, बिलासपुर के कई जगह में प्ले होथे, वहाँ सर ह जो है मौजूद रहिथे। मैं भी बहुत सारा सर के प्ले देखे हूँ जाके। तो सर, थोड़ा सा बातचीत जो है हमन जो है थिएटर के जो अभी वर्तमान स्थिति है छत्तीसगढ़ में, बिलासपुर में, ओला आप मन किस तरह से देखते हो, हमर थोड़ा दर्शक मन के साथ में आप शेयर करो। ये प्रश्न बहुत अच्छा करा संजय भाई कि हमर बिलासपुर में रंगमंच के लिए जितना भी हमर, वैसे भी हमर चार संस्था है मेन, मैं आदर्श कला मंदिर के और संगम है और इप्टा है। बिल्कुल। और ये जो चार हमर हावय, ये मन विगत अभी मैं तो देखे हैं पूरा परेशानी से जूझे हुए हैं हम। बिल्कुल। कोई भी नाटक करथन, ओकर रिहर्सल के लिए हमन ला जगह नहीं मिले। कहीं जगह जाके स्कूल में या कहीं जाके हमन वहाँ रिहर्सल करथन और साथ ही साथ जब प्ले करथन, हमन नाटक करथन, तो एक तो सिम्स ऑडिटोरियम है और ये लखीराम ऑडिटोरियम है। यहाँ हमन अफोर्ड नहीं कर सकन कि इतना पैसा लगथे वहाँ पर डे के। बिल्कुल। तो मैं शासन प्रशासन से यही गुहार लगात हूँ कि हमर ये नाट्य मंडली है, जितना भी है संस्था है, ओला एकर ऊपर ध्यान देना चाहिए। बिल्कुल। सर बहुत महत्वपूर्ण बात करे हवय कि जो, क्योंकि फिल्म इंडस्ट्री और जो थिएटर है, एक दूसरे से अलग नहीं है, एक दूसरे के पूरक हरे मन, और यहीं से निकल के फिर जो कलाकार है वो आगे वो बहुत सारा जो है अपन छत्तीसगढ़ के नाम करथे। मैं संजय भाई ये बात करना चाहता हूँ। बिल्कुल। कि कोई भी कलाकार है, ओला रंगमंच से जुड़ना बहुत जरूरी है। बिल्कुल। काबर थिएटर में हर हाव भाव, एक्टिविटीज ला बताए जाथे। बिल्कुल। और आजकल लोग बाग का है, बिल्कुल एक चार्मिंग दृष्टिकोण से आकर्षित होके हम फिल्म में काम करबो करके, लेकिन ओला ABCD पता नहीं रहे कि एक्चुअल जाके वहाँ अपन कैसे ये करना है, बॉडी लैंग्वेज का है, कैसे है, एला हमन ला रंगमंच में ही पता चलथे। और ओला कैसे संवाद करना है, का हाव भाव रहना है, ये बात के। बिल्कुल। बहुत बढ़िया बात कहत हे। जो भी हमर दर्शक मन, जो खासकर जो एक्टिंग फील्ड से जुड़े हुए हैं, और न सिर्फ एक्टिंग फील्ड से, बल्कि जो और भी फिल्म इंडस्ट्री से जो जुड़े हुए लोग मन हैं, ओमन ला ये बात समझना चाहिए कि एक जो एक्टर होथे, वो सिर्फ फिल्म एक्टिंग बर नहीं बने रहे। ओला जो सबसे ज्यादा तराशे के अगर कोई काम करथे, तो वो जो है, सर के कहना है कि थिएटर से शुरू होथे। तो सर, आप मन के थोड़ा सा हमन जर्नी के बारे में जानना चाहबो। अभी तो हमन, आप मन शॉर्ट में बता रहे हो, थोड़ा सा अपन जर्नी के बारे में दर्शक मन ला कुछ मजेदार किस्सा या कुछ ऐसे चीज बतावा कि सबसे पहली जो है आपके इंटरेस्ट ये फील्ड में आइस कैसे, एक्टिंग ला लेके? बहुत ही अच्छा प्रश्न पूछा है संजय भाई। दरअसल बात, मैं गांव के रहने वाला है। अच्छा। और गांव में वो समय लीला नाटक तो चलते रहे। बिल्कुल। है, और मोर रुझान गीत और संगीत दोनों में रहिसे। अच्छा। मैं अभी गाना भी गाता हूँ और नाट्य कला भी में हूँ, है ना? तो एक गांव से ही मोला ये ललक पैदा होय रहिसे। बिल्कुल। वो धीरे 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 मैं गांव प्राइमरी पढ़े, ओकर बाद स्कूल के लिए मैं यहाँ आए, शहर आए, कॉलेज सब बिलासपुर से ही मैं करें। तब तक मोर ये सब रुझान अब बढ़त रहिसे। अच्छा। और आप मन ला एक चीज बताते हुए मोला थोड़ा सा हंसी भी आथे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। कि मैं कॉलेज के समय बॉम्बे चल दे रहे। अच्छा। सिर्फ एक्टिंग के दृष्टि, काबर उस समय मोर मन में इतना ये रहिसे कि मेरे को एक्टिंग करना है। ओके। और कलाकार ही बनना है। बिल्कुल। मोरो मतलब कि पर्दा में चित्र आए। अच्छा। ये मोर रुझान पहली से ही रहिसे, बचपन से ही। मैं जब देखा हूँ, मतलब कि फिल्म हमन गांव में जान तो टूरिंग टाकीज लगे रहे मेला मन में। बिल्कुल, बिल्कुल। मैं देखा तो महू एक आध दिन एमा, एक आध दिन लगी थोड़ा सा, अच्छा। हैं? बस ये मोर मन में जो रहिसे ना, वो धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, चूंकि अब मैं नौकरी भी करें, सब उत्तरदायित्व से जब मुक्ति हुए मैं, बिल्कुल। तो ये फील्ड में मैं आके, पहली तो मैं थिएटर ज्वाइन कर डरे रहें मैं, अच्छा। क्योंकि मोला तो आगे बढ़ना है इसे की। बिल्कुल। तो ओकर बाद मोला धीरे धीरे, धीरे धीरे मोला फिल्म रक्षणम मिलिस, मन कुरैशी के साथ मोला काम करे के मौका मिलिस। अच्छा। तो ओकर बाद फिर मन में थोड़ा सा गुदगुदी चालू हो गई। अच्छा। अब वो गुदगुदी है ना, मिटत नहीं रहिसे। अच्छा, अच्छा। है ना? बिल्कुल। तो वो फिर धीरे धीरे, धीरे धीरे बढ़ते गइस। बिल्कुल। और लोग बाग उनके प्यार और मोर मेहनत, मैं मेहनत भी करें, ऐसे बात नहीं है। एमा कोई दो मत नहीं। ओकर बाद मोला आनंद मानिकपुरी लिहिस सराई में। अच्छा। सराई में बहुत काम देख के उन लगिस कि बहुत ही अच्छा है। तो मैं कई ठो ओकर छोटे शॉर्ट फिल्म करे, कॉमेडी वाला बहुत कुछ। फिर फिल्म मोला फिर मिलत गइसे। अच्छा। फिर ये जर्नी मोर चलत थी। ओके। तो देखिए सर, एक ठो बहुत बड़े, मोला भी अभी एक सरप्राइज पता चलिसे कि सर जो है, एक्टिंग तो हवय सर के, लेकिन ओकर अलावा गीत भी बहुत अच्छा गाथे। तो सर, एक ठो छोटे से रिक्वेस्ट है हमर दर्शक मन, दो लाइन आप जो भी अपन मन से कोई भी एक छत्तीसगढ़ी गीत आप हमर दर्शक मन बर प्लीज गुनगुना दो। देखो, छत्तीसगढ़ी गाना मैं पहले शुरू उतना ज्यादा मोला इंटरेस्ट नहीं रहिसे। अच्छा। लेकिन चूंकि अब छत्तीसगढ़ी फिल्म करत हन, तो थोड़ा थोड़ा बहुत तो अब ये बात तो करे बर पड़ही। बिल्कुल। है ना? लेकिन मैं एकर, काय कहते हैं, लक्ष्मण मस्तुरिया के बहुत ज्यादा फैन रहे। अच्छा। वो समय रेडियो के चलन रहिसे और रेडियो में ओकर गाना आए। हाँ। वो गाना मोला अभी तक है, तो वो गाना मोला है, रस घोले रे मांग फगुनवा, रंग घोले रे मांग फगुनवा। ये गाना इतना पॉपुलर होए रहिसे, बिल्कुल। धीरे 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 गाना ला सुन के छत्तीसगढ़ी गाना के ऊपर मोहू ला मतलब प्रभावित करिस। बिल्कुल। और वो फिर धीरे धीरे सब अंग में। तो जैसे कि आप मन देखे हो कि सर जो है बहुमुखी प्रतिभा के धनी है। एक्टिंग में तो आप मन बहुत सारा फिल्म में सर ला देखे हो, जैसे कि सर बताइसे रक्षणम, और बहुत सारा भी आने वाला सर के जो आगामी जो प्रोजेक्ट मन है, छत्तीसगढ़ी फिल्म मन है, वो मन में आप मन सर ला जरूर देखो और भरपूर प्यार दो, है ना। मोर फिल्म के production, MS film production and company के तरफ से एक रिक्वेस्ट है आप मन ला कि सर के आने वाला जो भी प्रोजेक्ट है, वो मन ला देखा। तो सर, मैं ये तो थोड़ा सा आपके बारे में जानकारी हमर दर्शक मन ला मिल चुके हैं। और अपन अवइया प्रोजेक्ट के बारे में भी बताए हो। थोड़ा सा जो है सर, अभी हमन थिएटर के बारे में बातचीत करे हन, आप मन यहाँ थिएटर के महत्वता ला बताए हो, साथ ही यहाँ आप मन अपन एक मांग भी रखे हो गवर्नमेंट, हाँ। सरकार और जी, जी। यहाँ के जो सर, भाषा और बोली लेके मोर थोड़ा सा व्यक्तिगत एक मैं आपके विचार जानना चाहता हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म जो है वो ह, सब कहते कि हमला छत्तीसगढ़ी फिल्म बनाना चाहिए, हाँ। नया नया प्रयोग करना चाहिए, स्टोरी में काम करना चाहिए, डायरेक्शन में काम करना चाहिए, एक्टिंग में काम करना चाहिए। लेकिन जब फिल्म वहां तक पहुंचथे, तो हमर ही जो ऑडियंस है, हमर ही बीच के जो जनता है, हाँ। उमन ओला एक्सेप्ट नहीं करे। एक्सेप्ट नहीं करे से मोर मतलब है कि जो है वो ह प्रदर्शन जो ओकर होना चाहिए जिस तरह से, क्योंकि हमन सफल या असफल कोई फिल्म ला तभी मानथन जब वो फिल्म हा फाइनेंशियली कैसे ग्रो करत है वहां बिल्कुल, बिल्कुल सही बात। अगर कोई प्रोड्यूसर अगर 10 रुपए लगा के पिक्चर बनाथे, अगर वो 12 12 रुपया नहीं कमाथे, तो हमन ओला कहथन कि सफल फिल्म। बिल्कुल। लेकिन अगर वो 8 रुपया कमाथे या 7 रुपया कमाथे, तो हमन कहथन कि फिल्म जो है फ्लॉप है। फ्लॉप। आप मन के जो विचारधारा है, ओला कैसे देखथा? पूरा फिल्म इंडस्ट्री जो इस तरह से वर्तमान में अभी जो काम करत है, ओला आप मन कैसे अपन हिसाब से देखथा? देखो, एक चीज है, हमर छत्तीसगढ़ के जनसंख्या करीबन 3 करोड़ है। बिल्कुल। और 3 करोड़ में अगर हमन 20-25% भी अगर कोई फिल्म ल देखत है, तो हमर लागत वसूल हो सकत है। बिल्कुल, सही बात है। लेकिन वो 25% ला थिएटर में जाए के लिए, पर्दा में दिखाए के लिए हमन काय करत हन? हो सकत है हमन के संसाधन की कमी है। आजकल फिल्म, मैं अभी देखा था, फिल्म कितनों आदमी बनात हे फिल्म, बहुत। कई फिल्म तो बिल्कुल डंप हो जात हे। बिल्कुल डंप हो जात हे। हैं? और कई बनात हे लेकिन वो रिलीज नहीं हो पात हे। रिलीज नहीं हो पाता। तो रीजन का है? लागत। लागत भी है तो साथ साथ वो फिल्म की क्वालिटी और कैसे कंटेंट होना चाहिए, ये चीज पर भी विशेष ध्यान देना बहुत जरूरी है। बिल्कुल। और मैं एक चीज और बता संजय भाई, छत्तीसगढ़ी फिल्म, अब मैं जब से छत्तीसगढ़ी फिल्म चालू करे हैं, तब ये चीज मैं देख चुके हैं कि यहाँ सिर्फ नाम चलथे। अच्छा। तो अभी इंडस्ट्री में तीन चार आदमी हैं जेकर नाम चलत हे। बिल्कुल। और वो मन के फिल्म ही यहाँ सक्सेस होथे, आगे होथे। लेकिन चूंकि अउ बनाथे उच मन, तो ऐसे कोई बात नहीं है ना, वो मन बहुत अच्छा फिल्म बनाथे, बिल्कुल। लेकिन वो चलत काबर नहीं है, चलत या पूरा वो लागत काबर वसूल नहीं होथे? वसूल नहीं। भाई, जब तक लागत वसूल नहीं होही, हमन ला फिर दूसरा फिल्म कैसे मिलही? कैसे मिलही? वो कैसे बनाही? तो एकर मैं तो कहता हूँ, दर्शक मन से मैं निवेदन करता हूँ कि जो भी फिल्म आथे, कम से कम जाके देखें ओला कि कैसे है, का है। कैसे? इतना लागत से बनाए जाथे, 6 महीना, साल भर लग जाथे एक फिल्म बनाए ला। बिल्कुल। लेकिन रिजल्ट जब आथे तो जीरो हो जाथे। तो वो समय जो प्रोड्यूसर डायरेक्टर है, ओमन कैसे करत होही? सही। तो सर जो है अभी जो बातचीत अभी करिस हवय, छत्तीसगढ़ फिल्म यहाँ के किस तरह से जो परफॉर्मेंस रहिथे ओमा ध्यान देना चाहिए प्रोड्यूसर मन ला। और सर अउ कुछ भी अंश अपन बातचीत के रखिस हे। सर, मैं थोड़ा सा आप मन से ये जानना चाहत हूँ अपन दर्शकों की तरफ से और हमर शो की तरफ से कि एमा जो आम जनता है उखर कतना योगदान रहिथे, कतना योगदान आप मन ओला समझथव, और का सिर्फ उखरे योगदान बस जरूरी है या फिर जो हमर सरकार है ओखर भी नीति और जो हमर लिए जो योजना है ओमा अभी और थोड़ा सा और काम किया जाए तो बेहतर स्थिति हमर छत्तीसगढ़ के फिल्म प्रोड्यूसर मन बर होही? ये बात बिल्कुल सही कहा। अभी देखो, फिल्म विकास बोर्ड के गठन हो चुके हैं। चूंकि हमन बिलासपुर के जितना भी हमन हवन, हमन कि छत्तीसगढ़ वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी के हमन गठन करेन। बिल्कुल। और मांग कर रहे हैं। क्योंकि रमन सरकार जब रहिस हे, ओ समय ये विकास एला चालू कर दे रहिस हे। अच्छा। लेकिन नीति बने नहीं रहिस हे। अच्छा। तो हमर विष्णुदेव सरकार आइस, वो बिल्कुल जो हमन पॉइंट बताए रहे, बिल्कुल ओकरे अनुसार से ओकर समर्थन करिस। अच्छा। तो हमन साधुवाद देहे, हमन के जितना भी संस्था के हमन रहेन, हमर संरक्षक जी रहिस हे, अध्यक्ष रहेन, सचिव और मैं खुद, अच्छा। हमन रायपुर गए रहेन। अब चूंकि फिल्म विकास गठन के बोर्ड के गठन हो चुके हैं, हमर आदरणीय मोना सेन ला अध्यक्ष बना चुके हैं। बिल्कुल। अब ये सब कार्य ओकर काम है कि ओला कैसे करना है, काय करना है। और मैं जो अभी जैसे अभी बोला ना कि दर्शक मन काबर देखे नहीं जा सकत हे। दर्शक मन एकर सेती नहीं जात हे कि गांव से बिलासपुर आए के लिए ओकर खर्चा, फिर मॉल में जो खर्चा, तो एक आदमी के ऊपर 500 रुपया कम से कम खर्चा होत हे, बिल्कुल। वो कहाँ से वहन करे सकी? सही बात है। तो ये कस्बा में, गांव मन में एक मिनी थिएटर के लिए आयोजन हो जाए, बिल्कुल। बन जाए। बिल्कुल। चूंकि ये नीति में है। अच्छा। ये नीति में है, ये होही। अच्छा। अब ये तो आदरणीय मतलब मोना सेन जी हमें, अब ये काम वो करत भी होही। बिल्कुल। तो ये जब हो जाही ना, तो हर फिल्म, मैं चैलेंज कहता हूँ, हर फिल्म वसूल हो जाही, जितना भी ओकर लागत है, बिल्कुल। ओकर वसूल हो जाही। सर, बहुत ज्यादा एक ठो बात जो कहे, वो बहुत ध्यान देने वाला चीज है कि जो हमार ऑडियंस है, आम ऑडियंस है, मोर मतलब है कि जो गांव में रहने वाला है, लोरमी, बेमेतरा और मुंगेली जिला के अंतर्गत आथे। भाई, मुंगेली में मैं व्यक्तिगत तौर पे मैं थोड़ा सा बता देता हूँ कि मैं खुद मुंगेली में निवास मोर हवे, जो पैतृक मोर गांव हरे, और वहाँ एक भी थिएटर नहीं। बिल्कुल सही। उतना बड़े अभी जिला, जिला, जिला। जिला अभी बन चुके हैं। आप बेमेतरा में जाओ, वहाँ पे कोई सुविधा नहीं है। आप लोरमी में जाओ, लोरमी में आपके पास थिएटर नहीं है। तो जो आसपास के जो 50 किलोमीटर, 60-70 किलोमीटर के डायमीटर में आप देखो, हाँ। मुंगेली के व्यक्ति अगर कवर्धा जाके फिल्म देखत हे, हाँ। तब पहली कवर्धा जाके खर्चा निकालो, जैसे कि सर बात करिस हे अभी, या तो वो फिर आवे बिलासपुर, हाँ। तो पहली वो आना जाना करे कि वो फिर फिल्म के टिकट के पैसा खरीदे। तो एक बहुत अच्छा बात कही सर है कि जो नीति में उमन सौंप भी चुके हैं वर्तमान सरकार ला, तो अगर ऐसना हो जाथे तो बहुत अच्छा बात है। बिल्कुल, बिल्कुल। यह बहुत हमारे फिल्म इंडस्ट्री के जो है एक बहुत बड़े कदम है, मोला ऐसा लगता है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सही है। बिल्कुल। तो चंदेल जी, बहुत अच्छा अच्छा बातचीत आप मन, मतलब ये जो ऐसे पॉइंट्स जो सर बात करत हे, एक बहुत अनुभवी होने के नाते और बहुत ही एनालिसिस करके, एक विश्लेषण करके सर ह बात करत हे, वो जो हमन ला एकदम सीधा तौर पे समझ में आथे। सर, एक चीज मैं थोड़ा सा, अब बहुत जो बातचीत है वो काफी, हाँ। जो है हमार फिल्म के, फिल्मी नाम है हमार शो के, लेकिन हमन कुछ फिल्मी बात जो है अभी करे दिया। जी, जी। मोला थोड़ा सा ये जानना रहिस हे, आप मन बहुत सारे स्टार मन के साथ काम करे हो। जी, जी। मन कुरैशी जी के साथ आप मन काम करे हो। दिलेश साहू करे करे। दिलेश साहू के साथ आप करण खान करे करे। करण खान के साथ आप मन काम करे हो। सबसे ज्यादा मजा सर आप ला जो है, सब एक्टर जो आप मन काम करे हो, सबसे ज्यादा मजा काकर साथ में आइस आप मन ला? देखो, सवाल ये रहिस हे कि पहली तो मन कुरैशी, मन कुरैशी के साथ तो बहुत टाइम हमन स्पेंड करे हैं। मन कुरैशी तो डाउन टू अर्थ रहिस हे, बहुत अच्छा हमन से बात व्यवहार करें। अच्छा। और मोर तो पहली बार रहिस हे ना, हाँ। कि एक सुपरस्टार से मैं मुलाकात करत हूँ। बिल्कुल। तो वो आदमी में उतना घमंड कुछ भी नहीं रहिस हे। मोला बहुत प्यार, अभी भी जब देखते ना, "और सर क्या हाल चाल है?" अच्छा। बिल्कुल पूछबेच करही। और वह करण खान, करण खान कर अभी मोर जब ये फिल्म मैं अभी करत रहे मैं, बादशाह is back. अच्छा। तो वो भी बहुत बिल्कुल दिलदार आदमी। वो होटल में गए रहे हम साथ में, मस्त बढ़िया से बात बातचीत करत रहे, बढ़िया, आप चिंता मत कीजिए, बढ़िया सब, बहुत बढ़िया। अच्छा, अच्छा। और दिलेश साहू कर का रहिस हे कि मोर ज्यादा टाइम स्पेंड नहीं कर पा रहे हैं ओकर करा, क्योंकि एक दिन के लिए वो आए रहिस हे, और मोरो पूरा एक दिन के पूरा शेड्यूल रहिस हे क्लाइमेक्स में। अच्छा। तो बात तो होइस, वो भी अभी जैसे हम रायपुर गए रहे, तो देखिस, हग करिस भाई बिल्कुल। "और सर क्या हाल चाल है?" ऐसे कहिके, मैं कहा पहचान लिए, "अरे सर क्या बात करते हैं।" मतलब जो देखो, सर जो बात बतात हे इंडस्ट्री के बारे में, यहाँ के जो चिर परिचित जो बहुत सारा जो स्टार मन हे, सुपर स्टार हे, चाहे वो मन कुरैशी होय, चाहे वो करण खान जी होय, कितना डाउन टू अर्थ होके सबला प्यार देथे, सबला सम्मान देथे। तो आप मन जो है आज वो मतलब जहाँ भी पहुँचाए है, तो ये सब आप मन के आशीर्वाद हरे। बिल्कुल। सर, मैं एक चीज और थोड़ा सा, चूंकि अब जर्नी के बात निकले है थोड़ा सा, तो मैं समय लूँ हल्का सा। जी, जी। मोला कोई भी एक ऐसे किस्सा जेला आप मन याद करके अभी भी फिल्मी दुनिया से जुड़े हुए जेला आप मन मन में मुस्कुरा देथो, खिलखिला दे। हमर दर्शक मन स्पेशली ये जानना चाहत हे कि अजय सर जो है, ओकर कोई ऐसा एक किस्सा जो बहुत ही फनी होय, बहुत ही मजेदार होय, जेला सुन के दर्शक मन ला काफी कुछ, ऐसे कोई भी एक घटना के जिक्र आप शॉर्ट में थोड़ा सा हमर दर्शक मन ला अगर बता देते तो मजा आ जातिस, क्योंकि हम सीरियस बात तो काफी कर चुके हैं और बहुत ही इंपॉर्टेंट बात करे हैं कई पहलू में। थोड़ा सा सर के जर्नी के बारे में जानथन। चूंकि मैं स्टार्टिंग में मन कुरैशी के साथ में करें, धीरे धीरे, धीरे धीरे, मतलब लोग बाग, मतलब मैं अप्रोच करें, ऐसे बात नहीं कि मैं कोई स्टार नहीं। अच्छा। लेकिन धीरे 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 मैं अप्रोच करते गए। ऊपर वाले के कृपा से, लोग बाग मन के प्यार से और मोला फील्ड में जगह मिलते गइस। मोला अब सबसे बढ़िया ये लगिस कि करण खान के साथ। अच्छा। एक कॉमेडी सीन चलत रहिस हे हमन के, वो मैं कॉमेडी करत रहें। अच्छा। चूंकि मैं हर टाइप के, ये सिर्फ हीरो के सिवाय सब एक्टिंग करता हूँ मैं। अच्छा, अच्छा। तो मोला कॉमेडी करे के मौका मिलिस। तो मोला करण खान कहत हे, "क्या सर, क्या बात है, इस उम्र में भी ऐसा?" वो बात मोला पकड़ लेहिस। अच्छा। अब मैं कहें, "क्या खान साहब?" वो था, एक्चुअली क्या था, एक लविंग, मतलब एक टचिंग वाला था एक। अच्छा, अच्छा। कि ये प्रिंसिपल है, हाँ। लेकिन किसी से वो प्यार करता है, फ्लर्ट कर रहा है। फ्लर्ट करता है। हाँ, हाँ। तो वो सीन मेरे ऊपर फिल्मांकन किया जा रहा था। ओके, ठीक है, कैरेक्टर रोल। कैरेक्टर रोल में। बिल्कुल। तो वो मैंने जब किया, लोग बाग एक ही टेक में मैंने उसको किया। अच्छा, अच्छा। सब डायरेक्टर साहब मेरे को बोले, "क्या चंदेल साहब, आपने एक ही टेक में कर दिया इसको।" अच्छा। और वही चाहिए था हमको। तो सर बेसिकली कहना चाहते हैं कि जो फिल्म के में सीन चलत रहिथे सर, हाँ, एक दो ठो रिटेक दे देथे आमतौर में, लेकिन जब वो सीन आइस अरे, तो वो बिल्कुल, बिल्कुल, पता नहीं, पता नहीं कैसे आ गए। अरे वाह, क्या बात है। बिल्कुल, बिल्कुल। तो बहुत मजेदार किस्सा रहिस हे सर। यहाँ हमन बहुत सारा बातचीत करे हन, जेमा हमन महत्वपूर्ण विषय मन में भी बातचीत करे हन। सर से फनी फनी जो है जर्नी के बारे में भी सर बताइस हे, सर अपन एक्सपीरियंस भी शेयर करिस हे। जी। सर, मैं जानना चाहता हूँ कि अभी जो वर्तमान में अवइया जो आप मन के प्रोजेक्ट है, जी। जेला आप मन ला, हमर जो दर्शक मन है, ओमन ला आपके द्वारा आपके अभिनय देखे बर मिलही, आप अउ काखर काखर साथ में काम करने वाला हो भविष्य में, जो देखे बर अभी रिसेंट में कौन कौन सा मिलही सर, थोड़ा सा हमर दर्शक मन ला बता देवा। एक तो हवे अभी गिरधारी यादव जी के फिल्म आथे, जेमा लक्षित झांझी मतलब हीरो है। बिल्कुल। वो फिल्म एक्चुअली 31 अक्टूबर के आने वाला रहिस हे। अच्छा। लेकिन कुछ कारणवश वो फिल्म पोस्टपोन हो गया, कुछ देरी में आई, शायद एक आध महीना के बाद। अच्छा। तो वो एक मर जाहूँ तोर मया मा। हाँ, मर जाहूँ तोर मया मा, बहुत ही चर्चा में हवे। चर्चा में है, वो गाना ओकर जो है ओकर मिलियन में गए है वो। बिल्कुल, बिल्कुल। गीत संगीत है ना? गीत संगीत बहुत ही अच्छा है। वो फिल्म मोर आथे बहुत जल्दी। और अभी जो मैं फिल्म करे हैं, अभी आप मन ला पता होही नितिन दुबे जी, हाँ। जो सुपरस्टार गायक बिल्कुल, हैं? नितिन दुबे जी। नितिन दुबे जी, वो एक हीरो के रोल में अभी आथे फिल्म। अच्छा, पहली फिल्म। हाँ, मैं राजा सुपरस्टार। अच्छा। ओमा एक बेहतरीन रोल मैं ओमा करत हूँ मैं। ओमा मोर शुरू से आखिरी तक लगभग रोल रही। अच्छा। तो मतलब वो अभी, हाँ, लंबा रोल रही। कैरेक्टर। अभी मैं एक शेड्यूल करके आए हूँ, फिर आगे शेड्यूल जैसे भी डायरेक्टर साहब के आदेश होही, ओकर बाद फिर जाना है। और अभी ये हमर ज्ञानेश तिवारी जी के फिल्म करे हैं, ओके। कोई है। अच्छा, हॉरर? कोई तो है, हॉरर फिल्म है। अच्छा। वो एक शेड्यूल करके आए हैं, चूंकि और हमर कलाकार मन दूसर जगह व्यस्त है, एकर सेती अभी शेड्यूल थोड़ा सा बंद किए गए हैं। बिल्कुल। और अभी एक फिल्म भी करे हैं, मोर जहुरिया। अच्छा, मोर जहुरिया। हाँ, अभी जस्ट अभी फिनिश होय, जेमा अजय पटेल हीरो है। अच्छा। वो फिल्म मैं अभी जस्ट अभी करे हैं, अभी 2-4 दिन पहले, मतलब वो खत्म होइस, वो करे हैं। ओके। है ना? तो आगामी और मोर दो तीन प्रोजेक्ट में भी बात चले, वो जो दिसंबर में चालू होने वाला है, वो बात हुए हुए है। अच्छा, तो अभी सर के जो वर्तमान प्रोजेक्ट मन है, जेमा सर मन तीन चार फिल्म के नाम गिनाइस हे, आप मन बिल्कुल, क्योंकि देखिए अभी तक आप मन जो है सर के बारे में बहुत ज्यादा जानकारी जो है नहीं आता। सर हमर बीच में काम करथे इंडस्ट्री में, सालों से काम करत हे। आप मन सरई में देखे हो, आप मन रक्षणम में सर ला देखे हो मन कुरैशी के साथ। तो अभी तक उतना सर के जो एक्सपीरियंस रहिस हे ओकर बारे में हमन ज्यादा नहीं जानत रहेन। अभी हमन अवइया प्रोजेक्ट के बारे में भी जानत हन, तो आप सब बिल्कुल ओला प्यार दो। और आने वाला जो भी सर के जो, ओकर लिए मैं अपन तरफ से बहुत बहुत आप ला अग्रिम बधाई देवत हूँ, शुभकामनाएं देवत हूँ। सर, हमन लगभग सब विषय में बातचीत करे हन, जी। जहाँ तक अभी जो हमर बातचीत होए हे पूरा एमा, आप मन थोड़ा सा, अब मैं जो है बातचीत ला, रुख ला ए तरफ लाना चाहत हूँ कि जो MS Film Production and Company है, जी। जो इस सोच के साथ ये शो ला शुरू करे हे, फिल्मी गोठ बात के नाम, जी। जो हमन रखे हन एकर, ये चर्चा में हमन जो भी हमर सोच हे, वो शायद हमर से आपसे बातचीत भी होइस हे। जी। हमर दर्शक मन ला, आप मन ओला किस तरह से ये सोच ला, आप मन का ओखर बारे में विचार रखथव, थोड़ा सा हमर ऑडियंस ला बतावा, और इसी के साथ हमन फिर जो है ये बातचीत ला पूरा विराम देबो। सबसे पहले ही मैं MS production ला धन्यवाद देता हूँ। ये बिलासपुर के गौरव की बात है कि बिलासपुर के जितना भी अभी मोर अंदाज से बहुत आदमी है, मोर से भी अच्छे अच्छे कलाकार हैं यहाँ छुपे हुए हैं, लेकिन हमर काम है ओला ढूंढ के लाना और ये मंच देना, और ये मंच देथे MS production. और MS production के टीम ला पूरा मैं बधाई देता हूँ। ये बिलासपुर में पहली बार है कि जो ऐसे टाइप के शो करत हे। मैं साधुवाद देता संजय भाई, आप मन जो कि इतना अच्छे ढंग से आप एला निभात हव, तो बस MS production के टीम ला और आप मन ला बिल्कुल। बधाई देता। मैं आप मन ला एक चीज बता देना चाहता हूँ कि जो हमर MS Film Production and Company है, ओखर जो हमर सर है महेश शर्मा जी, जी, जी। ओखर साथ बहुत लंबा बातचीत होइस हवय ये विषय में, जो हमर ये पॉडकास्ट, क्योंकि पॉडकास्ट बहुत सारा चलथे, जी, जी। अलग-अलग मुद्दा में चलथे, अलग-अलग राजनीतिक विषय मन में चलथे, हाँ। लेकिन जो हमर इंडस्ट्री से जुड़े हुए जो चीज है, है ना, वोला लेके बहुत कम झन मन बातचीत बिल्कुल, करथे। बिल्कुल, बिल्कुल। तो हमर जो पहला प्रयास रहिस हे, महेश भैया जो है, हमर महेश शर्मा जो हमर प्रोडक्शन ओनर है, जी, जी। ओखर भी एक पहला सोच रहिस हे जो कि कम से कम ये शुरुआत सिर्फ बिलासपुर से जरूर होवत हे, लेकिन आगे चल के एला हमन व्यापक रूप देबो, बिल्कुल, बड़े रूप देबो, ताकि हर एक व्यक्ति जो ये फील्ड से जुड़े हुए है, हाँ। चाहे वो कोई भी रहे, कोई भी रहे, वो डायरेक्टर, एक्टर रहे, स्पॉट रहे, टेक्नीशियन रहे, जो भी। टेक्नीशियन रहे, हमन सब ला एक मंच प्रदान करन, जी। उखर जो जर्नी है, उखर जो लाइफ है, उखर जीवन है, हाँ। इंडस्ट्री के प्रति, ओला हमन लेके दर्शक तक लेके बिल्कुल, जावन, बिल्कुल। ताकि हमर दर्शक मन जो है, ओमन उखर बारे में भी जानकारी प्राप्त करें। एक बात तो थोड़ा सा जाए से पहले, बिल्कुल। काबर मैं जो भी है ना, बात करना, मोर होम मिनिस्टर अगर मोला परमिशन नहीं देतिस ना, होम मिनिस्टर यानी मोर धर्म पत्नी। अच्छा, अच्छा। तो मैं अपन धर्म पत्नी ला बहुत बहुत आशीर्वाद देता या ओकर सहयोग बिना मैं अभी 5 दिन, 7 दिन कहीं कहीं जगह मैं बाहर में रहता मैं। बिल्कुल, बिल्कुल। तो वो जब तक परमिशन नहीं देतिस, नहीं होतिस। अच्छा। अब मोला पूरा खुला छूट दे दे संजय भाई, बिल्कुल। कि आप अपनी जिंदगी पूरा जिए। अच्छा, अच्छा। क्योंकि मैं अपन उत्तरदायित्व जो भी है, मोर बच्चे मन के सबकी परवरिश जो भी है, बिल्कुल। नहीं, सब चीज वेल अप टू डेट है, बिल्कुल। है? तो अब मैं पूरा फ्री हूँ। तो सर, मैं, हाँ, एक मिनट, मैं अब अपन शो के तरफ से, हमर प्रोडक्शन के तरफ से मैं जो है भाभी जी ला बहुत बहुत धन्यवाद बोलत हूँ कि सर ला आप मन जो है मौका, जो है अनुमति प्रदान करे हैं और ऐसे ही अनुमति प्रदान करते रहो ताकि सर हमर इंडस्ट्री पर अच्छा अच्छा काम करते रहे, हमर छत्तीसगढ़ के नाम ला एक दिन बहुत ऊंचा करही सर ह। एकर साथ ही हमन जो है बातचीत ला विराम देथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन हमर शो ला देखते रहो और बहुत सारा जो है बातचीत होही आगे आने वाला समय में। और अगर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सर का करना है, आप मन प्लीज बिल्कुल बता दो। सब्सक्राइब करके, लाइक करके, धमक धम धड़ाक धड़ बटन दबाना है और ऊंचा चढ़ाना है। बिल्कुल, बिल्कुल। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।